एक दूसरे पर मार भाला मार चाकू बंदूक लेके तन गइल। पक्ष तो होकबे नु करेला, तो दू पक्ष कभी भी रहल बा, आज भी दूगो पक्ष बाटे, है ना। पवन जी के कहीं ना कहीं वो छोट भाई बनी या पवन जी के साथ बहुत समय तक रहल बनी, उनका चिंता भइल कि ना। सारी जी से, पवन जी से, चाहे जितना भी लोग बाटे, सब कलाकार से हमार उतने बाटे, जितना एक आदमी से बा उतने सब आदमी से हमार प्यार बाटे, सब लोग के प्यार हमरा मिलेला। हाँ, पवन सिंह के परिवार के लेके तो का पवन सिंह के परिवार बसे के चाहिए, फिर से उनका घर बसाए के चाहिए। आज वीआईपी विजेंद्र सिंह जी गलती कैले बानी तो हम कह रहल बानी कि ना, वो चीज के हम खुद कह रहल बानी आपने गलत किया। आपसी जौन है लंद फंद होता, ये सब से खैर हमार तो लेन देन। पूरी माटी के सुगंध आजकल खत्म हो जा रहल बड़ुए, काहे ये बात बोल रहल बनी, काहे से कि आज देख रहा लोग अब आए दिन सोशल मीडिया पर खूब सारा मार झगड़ा बहुत कुछ होता, लेकिन आप लोग के बता दी कि आप लोग एक चेहरा के पहचानत हो खब। जी हाँ, आप लोग के यह चेहरा जो कि हमेशा गुदगुदावत रहनी, मुस्कुरावत रहनी, अपन कॉमेडी के माध्यम से आप लोग के खूब मनोरंजन करावेनी, आज हमनी के बीच बानी। सबसे पहले स्वागत बा बीएच न्यूज पर। मोहन बाबा कैसन बानी? जी, बीएच न्यूज के देखे वाला सब लोग के बहुत बहुत नमस्कार बा हमार। सबसे पहले बाबा की आज यहाँ देखा तनी कि शूटिंग चल रहा बड़ुए 5 स्टार शमशान, ई कैसन शमशान के शूटिंग हो रहा बड़ुए? ये शॉर्ट फिल्म है और एगो भोजपुरी में आइल बाटे, हमने के एगो चीज आइल बाटे एसटी डिजिटल ओरिजिनल पर। ये रेगुलर जौन बाटे शॉर्ट फिल्म आ रहल बा, जौन की सिनेमा 3 घंटा के रहे, 2.5 घंटा भइल, 2.5 से अब कम अवधि के फिल्म जौन बा वो आ रहल बाटे, वो गाना उना के साथ। और वही क्रम में आज शूटिंग हो रहल बा श्मशान घाट के उद्घाटन, सिनेमा के नाम है, तो में बड़ा ही गुदगुदावे वाला सब रोचक कुछ चीज बड़ी सा। बोका बनल अधिकारी इतना ब्लॉकबस्टर रहल, कहीं ना कहीं दर्शक खूब प्यार आशीर्वाद देनी, ओकरा बारे में का कहूं? बोका बनल अधिकारी के बहुत आशीर्वाद मिलल, एक खातिर बहुत बहुत आभारी हम बानी आप सबके। और आप सब जौन बाटे 0 सब्सक्राइबर पर जौन बाटे 2 लाख व्यूज जौन बाटे आइल, यहाँ तक कि इतना ना सब्सक्राइब भई कि मोनेटाइज हो गई चैनल। और आगे जौन रुआ सबके बाटे आशीर्वाद ऐसे ही मिलत रही, तो हमनी के भी प्रयास बाटे कि राउर खूब मनोरंजन हो। बाबा आज के समय में भोजपुरी की खुशबू खत्म होता, कहीं ना कहीं राउर लोग के जब दौड़ रहे थे 10 लोग बैठ के वो चीज के देखत रहे, चाहे गाना होके, कॉमेडी होके, फिल्म होके। आज ऐसा काहे हो गइल बड़ुए कि लोग एक दूसरे पर मार भाला मार चाकू बंदूक लेके तन गइल बा लोग? कभी भी कोनो युग में ऐसा रहल बाटे भाई, दूगो पक्ष तो होकबे नु करेला, तो दू पक्ष कभी भी रहल बा, आज भी दूगो पक्ष बाटे, है ना। लेकिन हमनी के ओमे नहीं खे जाए के, हाँ, हमनी के जौन बाटे सागर में से मोती ले लेवे के बा, अब बाकी सब कुछ ऐसा ही छोड़ देवे के बा। जेकर जौन बाटे वो अपन सल्टावत रहो, करत रहो, आवत रहो, जात रहो। समाज के अहित जौन बाटे हमनी के सोचियो ना सके आदमी, कल तो बहुत बड़ बात बाटे। अच्छा बाबा, एगो इंटरव्यू चलल रहे वीआईपी विजेंद्र जी के पवन सिंह के परिवार के लेके, तो का पवन सिंह के परिवार बसे के चाहिए, फिर से उनका घर बसाए के चाहिए, जे विवाद चलता वो खत्म होके के चाहिए? अरे देखिए, हाथी चले बाजार कुत्ता भूखे हजार वाली धंधा बाटे, एमे ऐसा कुछ नहीं के, जेकरा जौन बुझाता अपन कहता सुनता, है ना। लेकिन वो माध्यम ऊ ना है कहे के माध्यम गलत बाटे, और कुछ नहीं के, जेकर नजरिया जैसन बाटे वो सोच रहल बाटे, सोचता होता उससे कोनो फर्क नहीं के पड़े वाला। बाबा कहीं ना कहीं आज हमनी के भोजपुरी इंडस्ट्री इस तरीका के बन गई बड़ुए कि लोग अब अपन माई बाबू बैठ के, बेटा के संगे बैठ के कोई गाना नहीं के सुन सकत, लोग कहीं ना कहीं सॉफ्ट पोर्न बन चुकल बड़ुए भोजपुरी। एक साफ सुथरा कैसे कही जाए, रउआ लोग के दौड़ रहे कहीं ना कहीं, जब सब लोग बैठ के हंसी से खुशी से एकदम देखत रहे सब कुछ, आज भोजपुरी हमनी के सॉफ्ट पोर्न के तरफ चल देले बा, एकरा बारे में का कहूं? आज भी अपवाद में जौन बाटे रुआ देखत हो खब, कॉमेडी बहुत सारा कॉमेडी बा, बहुत सारा चीज आवेला यूट्यूब पर, लेकिन आज भी जौन बाटे हमार और बीआईबी जी के जौन कॉमेडी आवेला वो लगभग 8-10 देश में देखल जाला, हाँ, और पूरे देश में देखल जाला, और सब लोग पूरा परिवार बैठ के देखेला, हाँ। काहे देखेला? अपवाद में तो एगो हमनियों के बानी सा, कहाँ कुछ हो रहल बाटे, कहाँ कुछ। आज वीआईपी विजेंद्र सिंह जी गलती कैले बानी तो हम कह रहल बानी कि ना, वो चीज के हम खुद कह रहल बानी आपने गलत किया। पूछी वीआईपी विजेंद्र सिंह। वीआईपी विजेंद्र जी कैसे गलत कहले बनी? कहीं ना कहीं परिवार से दूर हो रहल बनी पवन जी, कहीं ना कहीं उनकर चंद लोग उनका जो आसपास रहा था, हमेशा कुछ ना कुछ दिखावा था कि पवन सिंह देखिए अभी गाड़ी से यहाँ जा रहे हैं। मान ली रउआ एक स्टार बनी और रउआ के संगे हम चली और दिखाई कि हाँ देखिए हम लोग यहाँ चल रहे हैं,
अभी पवन सिंह इस रास्ते से जा रहे हैं तो मान ली कोई राउर दुश्मन होके और यह रास्ता पर आगे चल के मार देवे चाहे कुछ कर देवे तो ई सही बात बड़ुए बीआईबी विजेंद्र जी कैसे एकरा गलत कर बीआईबी विजेंद्र सिंह के व्यक्तिगत सोच जौन बाटे ई सही होई, ई हो सकेला कि उनकर व्यक्तिगत सोच सही होको, लेकिन माध्यम गलत बा। ई कैसे माध्यम गलत बुढ़े कहीं ना कहीं संकेत दिया रहल बुढ़े कि पवन जी के कहीं ना कहीं वो छोट भाई बनी या पवन जी के साथ बहुत समय तक रहल बनी, उनका चिंता भइल कि ना परिवार में मुठभेड़ हो रहल बुढ़े। रउआ घरे रउआ दू भाई में झगड़ा हो जाओ, हमरा पता चल जाओ, हम फेसबुक पर लाइव आके आ दोनों भाई के नाम लेके हम उद्घाटन कर देब। मान ली हम रउआ से दूर बानी, हम नहीं मिल पावत तो ना संकेत करो काहे दूर बानी, तो आपन कौन बात के कहतनी आपन बानी या दूर बानी का खुलेआम कहतनी कि हमारे छोट भाई हमें पवन, हम बहुत साल से पवन के साथ काम के लिए बनी, कहीं ना कहीं जब कुछ ना रहन तब से पवन के टी सीरीज में साथ काम कर रहल बनी, ऐसे हम ये बात में से बोल रहल बनी कि पवन के समझाए ई तो अच्छा बात बा ना, काम कइले बानी त और अपनत्व बा नु रउआ, अब अभियो अपनत्व बा, उनका परिवार के संगे अपनत्व बा, तो रउआ व्यक्तिगत रूप से जाके कह सकिले ना कि ढढौरा पीट के ओकरा ढोलक बजा के कहब ये एथी है, ईमानदारी है, ये कायदा है, ई कौन धंधा कहीं ना कहीं गलत हो गया। ये गलत बा। हम व्यक्तिगत रुआ के जानते हैं तो हम रुआ व्यक्तिगत जाके कहब कि भाई ये उचित नहीं खे, समाज में ऐसे हैसन होता हैसन रुआ जौन बुझाओ तुम कहीं ढिढोरा पीटे कौन जरूरत बाटे। हम मना भी कैले रहनी बीआईबी जी के, आज भी मना करते नहीं, तो ये सब गलत चीज बाटे। और रहल बात आपसी जौन है लंद फंद होता, ये सब से खैर हमार तो लेन देन ही नहीं खे कुछो, लेकिन हम ई कहब कि एकरा के जितना एनर्जी एकरा में झगड़ा झंझट लंद फंद में लागता, उससे अच्छा हो कि उहे एनर्जिया के आधा एनर्जिया अगर पॉजिटिव चीज में लागो भोजपुरी में, तो भोजपुरी जौन बाटा आसमान पर आ जाए। बाबा कहीं ना कहीं रउआ बहुत अरसों से भोजपुरी इंडस्ट्री में बानी, कहीं ना कहीं पवन जी से बहुत ज्यादा प्यार और संबंध बढ़ुए। आप व्यक्तिगत अगर आपसे एक सवाल पूछी ऑन कैमरा कि का पवन जी के अपन परिवार के साथ रहे के चाहिए या अपन परिवार जो टूट रहल बा उनका के समेटे के चाहिए, तो का संदेश दे हवे? रुआ के हम बता दी कि खेसारी जी से पवन जी से चाहे जितना भी लोग बाटे, सब कलाकार से हमार उतने बाटे, जितना एक आदमी से बा उतने सब आदमी से हमार प्यार बाटे, सब लोग के प्यार हमरा मिलेला। हाँ, तो ई जौन बात बाटे कि रहे के चाही कि ना, तो ओह पर हमनी से ज्यादा बुद्धि पवन जी के बा, इहो हम आपके बता दी। और उनकर भी बड़ा अच्छा बढ़िया संस्कारिक परिवार है, तो हमनी के जब इतना सोच सकेला आदमी, रउआ जब इतना सोचतनी तो का परिवार ना सोचत हुई का? स्वाभाविक बाटे। तो एमे प्रश्न उत्तर के कोनो मामले नहीं खे होत, कोनो मामला नहीं के प्रश्न उत्तर के कि होके के चाही कि ना होके के चाही, के ना चाहेला कि हमरा कि हाँ अच्छा होके के चाही, के ना चाहेला कि हमारा परिवार अच्छा होको, के ना चाहेला कि हमारा बेटा बेटी होको, के ना चाहेला कि हमारा नाती पोता होको, के ना चाहेला महाराज। तो मैं पूछे के सवाल नहीं के होती, प्रश्न गलती बाटे। प्रश्न हमारे गलत बुढ़े तो कहीं ना कहीं पवन जी के अपन परिवार के मिलाए के कहना चाहिए। तब के अगर प्रश्न हमारे व्यक्तिगत गलत बुढ़े तो कहीं ना कहीं आज दिन ऐसा हो रहा बुढ़े सोशल मीडिया पर, तो पवन जी के भी तो अपन परिवार के साथ मिला के तो रउआ एको बेर पवन जी के यहाँ जाके कहनी है कि लोग मिला के चली, हमारा से पूछा नहीं? कहीं ना कहीं रउआ ये इंडस्ट्री के धरोहर बनी तो जरूर आपसे पूछब ना। तो मैंने अब पति पत्नी के मामला में धरोहर गोल्ड मेडलिस्ट आप ऐसी लोग क्या करी लोग? पति पत्नी ठीक बड़ुए, कहीं ना कहीं पवन जी के आप अपन बेटा मानीला कि ना? पवन सिंह हमार भाई हवे, मित्र हवे, उ सब कुछ बाड़े, सब लोग सब कुछ बाटे, ओमे कोनो दू मत नहीं खे। लेकिन जहाँ व्यक्तिगत पारिवारिक मामला बा ना, ओजा इंटरफेयर ना करिले हम, और ना करे के चाहे केहू के। अच्छा चलिए, तो भाई पवन जी के बात, अच्छा कॉमेडी के बात हो जाए, जैसा कि अभी शूट चल रहा है 5 स्टार डिलक्स कहीं ना कहीं शमशान घाट, तो एमे बुढ़िया के रोल बा कि ना? ना बुढ़िया के रोल दे मेरे काहे बाबा बुढ़िया के काहे छोड़ देले बनी, काहे दूर जा रहा बनी भोजपुरी से? कहीं ना कहीं बहुत दिन के बाद देखे के मिला था, बीच में एक समय रहे जो दौर रहे कि कहीं ना कहीं बीआईबी विजेंद्र जी के साथ राउर कॉमेडी आवत रहे, तो लोग बहुत चाह से बैठ के 10 लोग परिवार में बैठ के देखत रहे। अब दूर कहे जा रहा बनी है? ऐसा कहाँ बुझाता कि मैंने कॉमेडी नहीं किया हो तुमका संगे, रेगुलर लेट आवा था ना। तो चूंकि आपन भी हमने काम बा ना, सिनेमा के शूटिंग बाटे, ई बाटे, गाना बजाना वही में बाटे, शूटिंग बाटे, बहुत सारा चीज बना वो में। चलते चलते ये बता दी दर्शक के जो इंतजार कर रहे बड़ुए, आए वाला कौन कौन सा प्रोजेक्ट बड़ुए? गांव घर बाटे, गंगा ईसन माई हमार 2 बाटे, प्लस अभी जौनपुर में जौन शूटिंग बाटे ऊ बाटे, प्लस कॉमेडी रुआ लोग देखिए रहल बानी,
शॉर्ट मूवी देखिए रहल बानी, टी सीरीज वगैरह से जोन गाना बाटे, अभी सावन के भी गाना बहुत सारा आ रहल बाटे, ऊ बाटे। सावन के बाद भी बहुत सारा लोकगीत लाइन में लागल बाड़ी सर, जोन कॉमेडी सॉन्ग हुई, बूढ़ा बूढ़ी के भी हुई में, तो बहुत सारा प्रोजेक्ट सामने बाटे। 5 स्टार शमशान घाट कहाँ देखे के मिली दर्शक के, जो लोग चाह रहल बड़े कि ना 5 स्टार के शमशान कैसन होला देखल जाओ, तो एके कैसे लोग देखी? ST डिजिटल ओरिजिनल है ना चैनल है, ओकरा के आप सब प्यार दिले बानी, और वही पर जोन बाटे ई देखे के मिली, और वह सब देखी और बताई कि कैसन बाटे। बहुत जल्दी आ रहल बा आप सबके बीच में। बहुत बहुत धन्यवाद आनंद बाबा के कि अपन कीमती समय देनी BH न्यूज खातिर, एका खातिर तहे दिल से धन्यवाद। आप लोग का सोचतनी ए वीडियो के बारे में अपन कमेंट में राय जरूर दी। तब तक खातिर जय हिंद।